आए बहू। हाँ माँ। के करे है? दूध गरम करूँ थी माँ। यो काम पाछे कोनी होवे? वा छोरी कॉलेज में जागी, रोटी टुक्का बना दे उसके खातर। तो माँ, इतना तो वा खुद भी कर सके है। अच्छा, घर का काम करेगी के वा पढ़ाई करेगी? माँ, तम तो हाथ लगाओ कोनी काम के, मन्ने करना पड़े सारा। एकली के के करूंगी मैं? बहू ए करया करे फिर। तो माँ, बहू तो करया करे, फिर थोड़ा बहुत तो तमने भी करवाना चाहिए। क्यों, तन्ने शर्म तो कोनी आई या बात कहते हुए? मैं भी काम करण जोगी रहगी? तो माँ, प्रिया तो करवा सके है। वा अपनी पढ़ाई करेगी, कोनी करवावे, और जाके रोटी टूक बना ले। ठीक सै माँ। ठीक सै माँ, खुद ने देखना चाहिए, बैठ जाएगी धरना धर के ने। लागी है उरे बोलने। मैं बताऊं। के कहती माँ ती, अक प्रिया खुद बना लेगी रोटी? फिर मन्ने के गलत कह दिया? सही ए कहूँ मैं तो। क्यों? फिर तेरा अचार घालांगे हम? फिर तू के करेगी? ए, मैं पढ़ाई करण लाग रही और साथ साथ में घर का काम भी करूँ। तू तो चाहवे नू है ना कि मैं फेल हो जाऊं। हाँ, मन्ने तो कहिए फेल करवा दिए। और पढ़ाई की है ना, बात ही ना करे, मन्ने बेरा जिसी पढ़े, 12-12 बजे लग फोन चाले तेरे। अनपढ़ किते की, जै तन्ने नहीं बेरा हो ना, तो मैं बता दूं कि फोन पर भी पढ़ाई होवे है। मेरा मुंह ना लगे, चली जा इब आड़े तै। चली जा आड़े तै। मैं घणी फालतू नहीं बोलण लाग गई है या। माँ। हाँ, के हो गया? माँ, तू इस भाभी तै कह कोन सकती, या कितनी शामी बोले मेरे? ए, शामी तो या मेरे भी बोलण लाग गई। हवा बिगाड़ रखी है या। हवा ने के पड़ोसियां के जाके बैठे है माँ या? किसी बात करे है तू? ए, पड़ोसियां के भी बैठण लाग गई या। अर रही दूसरी बात, दीपक ने सिर पे बैठा ली। फिर वो तेरे कहे का कोन के? मेरे कहे का हो ना, तो सारे काम ठीक हो जा। रहण दे माँ, फूकणी रही हाथ में, टकना झाड़ दिया कर इनका। मन्ने दिखे है, नुए करना पड़ेगा। अर तू क्यों खामखा लेट होण लाग रही है, क्यों दिमाग खराब करे है? चली जा कॉलेज में। तो अगली रोटी बना के देगी जद्दे तो जाऊंगी, के तू बना दिया करे। फिर मैं क्यां ने बोलूं उसने? मैं क्यों बना दूं जब वो आ रही है तो? हाँ। अच्छी बात कर, तू मन्ने कहण लाग गई। थारी इस आपस की लड़ाई में ना मैं भूखी मरे जाऊं, चली जाऊंगी मैं तो यूं ही। ए, बना दी होगी, भूखी तो क्यों जा छोरी। या बहू भी किसे काम की कोनी। कै बार कह राखी, छोरी का सिर ने ना आया कर, ना आया कर, या नहीं माने। दो काम ढंग ते नहीं होवे इसते। बालक तो है ही कोनी म्हारे घर में, यो किसका है? ले, यो भी गेर दिए। अरे और कुछ, और कुछ? ना, और तो किमे कोन पाया मन्ने। ना, बता दिए, नौकर हूँ मैं इस घर की। बहू नौकर होया करे के? नौकर ही हूँ मैं तो। वा तेरी समझ है। तेरी माँ और तेरी बेबे सारा दिन मेरे सिर पर चढ़ी रहवे, तू कुछ कहवे क्यों कोनी? के कहूँ मैं उनने? तू किमे कहवे कोनी, जदे तो इतनी सिर पर नाचे वे मेरे। मैं तो तन्ने भी किमे कोनी कहंदा, तू मेरे सर पर नाचण लाग रही रे। अच्छा, हाँ, तन्ने तो मेरी ए गलती दिखेगी, उनकी थोड़ी दिखेगी। मन्ने नू कोनी कही गलती तेरी है, और तन्ने किमे बात तो बताई ए कोनी। के बात बताऊं, रोटी कोन बनाई आज, अर इतनी लड़के गई है वा छोरी। तो रोटी वे बनाऊंगी तेरे खातर। मन्ने कद कही है मेरे खातर बनाओ, खुद खातर तो बना सके है। फिर तेरा के बनेगा? और उसका के बनेगा? किसका? तेरी बेबे का। कॉलेज में जाना उसने, नहाना धोना नहीं कर आपका। हाँ, सही है, सही चाल रहे हो। अरे कॉलेज में जाना हो उसने। कॉलेज में मैं भी गई हूँ, काम करवा के जाया करदी। तो तेरी माँ ने रोटी कोन बना के दी? दांत न्यारे पाड़े। तो तेरी माँ ने रोटी कोन बना के दी के तेरे तै? अगर तेरी भाभी ने कोन दी? तो तेरी माँ भी दे सके उसने। मन्ने 70 धंधे होवे है घर में। तो मेरी माँ ने गोबर गाबर का भी करना हो घेर में। किमे कोन करदी तेरी माँ। हाँ, मैं किमे कोन करदी, सब किमे तू करके आओ है। मैं ही करूँ। मैं ही करूँ हूँ। चल्या जा आड़े तै, ना दिमाग खराब करे। धोण दे हो तो धो ले ना, ये भी गेर दे। कोनी धुपे मेरे पे, कोनी धोंदी। खा लिए इन्ना तो। माँ। हाँ बेटा। मैं जाऊँ कॉलेज में। अरे कॉलेज में जावे है? हाँ। बेटा, मैं भी सारी उम्र काम करती रहूंगी, मेरा में बुढ़ापा आ रहा। तेरा बाप तड़के लिकड़ के जा है, सांझ ना आके ना बड़े है तासां पर तै। मन्ने बता दिया यार माँ, मैं करवाई दूंगा थोड़ा बड़ा। बेटा, तेरा कॉलेज का काम और फिर नौकरी लागेगा, तू ब्याह करवा ले। तो फिर इब तम देखो, मैं कर लूंगी ब्याह पे। बेटा, आजकल तो बालक खुद देख लेवे हैं। तेरा कोई पसंद हो तो तू बता दे, हम देखांगे तो कदे काल नै न्यू कह दे, के ल्या के छोड़ दिया मेरे धोरै यो। मेरे लिए आ जाएगी पसंद है। पसंद बेटा, आजकल तो सब आवे सै, अपनी मन पसंद की चाले है, तू देख लिए। कोई दिक्कत कोनी। ब्याह तो हमने करना है, पसंद तेरी चालेगी। कोई दिक्कत कोनी, तो बता दूंगा माँ, देख आइयो एक बार, थारे पसंद आओ जब कर लियो, मेरी पसंद तो क्या हुआ, थारे धोरै भी रहेगी। ठीक सै बेटा, तेरा बाप ने जाके ना बता दिए एक बारी घर। मैं ना बताऊं, तैं बता दिए बाप ने, मन्ने हो शर्म। वा बात तो मैं बतला लूंगी। हाँ। हाँ, ये बात के सीधा बोलेगा, माँ बेटा बतला सके, हम बाप बेटा नहीं बतला सकते। मैं वाए कहूँ माँ, मन्ने तेरे तै बता दी, तू बाबू तै बता दी, अता पता मैं बाबू ने दे दूंगा। तेरा बाप ना घर ना तो भेज देवेगा, वो बैठा होगा वो क्या पर। तो इब आओगा जब आओगा, मैं किसके टोंदा हांडूंगा, मैं कॉलेज में जाऊँ, लेट हो रहा पहले माँ। ठीक सै बेटा, वो कौन सा भला है, वो भी सुनाई ना करे। चलो बेटा ने या बात तो मानी, हो सका है कोई बालक के समझ में आ रही हो छोरा के। हे भगवान, मन्ने तेरे तै के कह राखी है कि अड्डे पे वेट कर लिया कर, गाम में आ लिया। तो कितनी देर वेट करूँ? आधा घंटा हो गया हमने खड़े ना। मन्ने इब्बे घर का तो बता ना राखी, और मैं ना चाहती अक कोई तीसरा जाके बताओ उनती। तो के खावां हैं, ब्याह करणा है, क्यों डरण लग रही है? फिर भी अच्छा ना लगता नू। देखिए, या काकी क्यूकर देखती गई है। जाणा है तन्ने? जाणा कोनी गाम की गाम में, अब पक्का जाके बताओगी माँ ती। बता देगी तो बैठ तू, चल चला, देखिए जा। अरे, किसी टूट गई। अरे, इस कुलदीप के पापा ने भी ना देखी, इसने तारां तै बैठ दी। सुणो हो के? अरे, इन्ने क्यों उठाई हांडे है? तेरा मेरा वजन उठ सके क्या? बालक तो बैठ जावे, कोई आया गया बैठ जावे। बावली हो रही, सारी टूटी पड़ी है। ठीक सै, तो कोई आ जाओ तो उसने कबाड़ी ते बेच दे। ये दो चार नहीं क्यों ना ठा लिया वो। भाई, रोज कॉलेज में जा है, कोई लिया दो कुर्सी भाई, आनी जानी क्या बिठावां? देख ले। तेरे पापा की तो यही बात। पूरा दिन ताश बजाओ है, नू कोनी कहंदा, नू के कॉलेज में जाओ तो मैं ठा के लाऊंगा के बाबू। एक बात बता बेटा, इन्ने मैं ठाई हांडूंगी इस उम्र में? इन्ने बर्फ वाला दे देना, इन्ने कौन का ठाण की नहीं तो लिया। तू छोटा था ना, जब लो बेच बेच की बर्फ खा लिया करता, ईब खा ले। तेरा पापा ना करे, मैं करूंगी। हाँ, तय कर माँ, तय करेगी यार। अच्छा, चल छोड़ो बात ना भाई, एक बात बता तू। हाँ बाबू। तेरी माँ आगे सारी बात बता दे तू, हैं? बाबू तै क्यों लुकाओ भाई? तो सारी बात ना बताई जा रहा बाबू, तन्ने बेरा तो इसी बात करे। हाँ, बेटा बराबर का हो रहा तू, समझा? मन्ने लागे सही से ना, आगे बाबू आगे बता दूं और कदे मन्ने धमका देवे। अरे क्या डर लागे था, बराबर का बेटा होया पर डरा करेगी। शर्म तो है बाबू। शर्म तो है बेटा, सुन मेरी बात। मन्ने बता दे, के नाम सै, कौन सा गाम सै? अमर सिंह है। अच्छा, अमर सिंह? हाँ, जो फुलपुरा गाम है ना। अच्छा, फुलपुरा से? हाँ, उसका पिताजी तो छोरी का एक्सपायर हो रहा है, उसकी माँ है। कोई बात। हमने किमे जांच पड़ताल करनी हो तो कर लियो। माँ के हमने पीढ़ा घाल के बिठावणी सै, हमने बहू बिठावणी सै, उस छोरी में किसे गुण सै, हमने न्यू बता दे। इब गुणां का तो माँ के बेरा, इब तो ठीक सै फिलहाल तो। और फिर भी तू गेली रहे भाई, बेरा तो होएगा गेली। नू तो इब ठीक सै, दाऊं बतलावा सारी बात। तो नू कहा करा, चालू, चालू। वा चालू ना हो। अरे डांट लेना। इब के बेरा पाटा, माँ लिख रखा है। हाँ। ठीक है बेटा, अगर तेरे पसंद है ना, तो मैं बात मेरा कोनी, तम भी देख लो, कदे कल न मेरे तक हो फिर। बात कर आऊंगा। हाँ। और तेरी माँ ने ले जाएंगे ली। यो ना सुना। हाँ, बोल माँ, तू बोल, तू बोल। थारी बातचीत होए ना, कितने एक दिन होंगे? एक साल हो गया माँ। एक साल में तो भाई खूब बेरा पाट जावे। तो कोई ना माँ, तू चल लेगी, देखिए, तू बतला लिए, तू बेरा पाट लिए, क्या बात होगी? बड़ी दिक्कत आ रही। ठीक सै, आप खुश हो ना? मैं तो खुश हूँ, मेरा बेटा खुश है तो मैं तो खुश हूँ। बस तो ठीक है। इसके पसंद आ रही है बालक, तो म्हारे के एतराज सै बावली? बोले, छोरा है, शर्मा गया। कोई बात नहीं, न्यू आया करे, बालक सै। अच्छा, नू करे, नू करे, वो छोरा लिया, रोटी घाल दे उसके, जा। तासां पे दिमाग खराब ना करया कर। छोरा भी खा लेगा और आप भी खा लो, ले आई दूँ। ले दे, गरम गरम खाओ। ले दे। किस तरह एकली बैठी दादी? हाँ। रोटी राटी खा ली के? खा ली भाई। तो या तो मैं देगी उसा खा लेंगी। या तो सही। हाँ। मेरी माँ की नीत तो कम ए रह है। हाँ। है ना? हाँ, ठीक। रोले मचा मचा दे रोटी भी। ठीक सै भाई, किमे करेगी, इसा कर लेगी। करेगी, उसा पाओगी। हाँ। नहा ली के? हाँ, ना भाई, कोनी नहाई सूं। गरम पानी कर दूं मैं? हाँ, कर दिए। ठीक है, फिर नहा लिए। अच्छा। जाडा हो रहा है, कई दिन हो गए नहाए तने। अच्छा। अरे तेरी बहू आ जाएगी थोड़े दिन में। अच्छा। फिर तेरी दाऊं सेवा करया करेगी। ठीक सै। ठीक सै? ठीक सै भाई, करेगी तो ठीक सै, और ना करेगी तो फिर ठीक सै, हैं? ना, ना, करेगी सेवा, कमाल करेगी तो। क्यों नहीं करेगी? हाँ, सेवा पानी खातिर ले रखी है बहू। हाँ, अच्छा। मेरी माँ की नीत घाट रहा है, लेकिन बहू आओगी ना, वा तेरी सेवा पूरी करेगी। अच्छी बात। ठीक सै? फिर ठीक सै, फिर कर देगी तो सेवा। और दो चार सूट दुआ दूं तन्ने बढ़िया, पुराने हो गए। ठीक सै भाई, किमे ले देगा सब। देखा है तेरा ब्याह भी। हाँ, ब्याह देखांगे, किमे सेवा पानी करेंगे, वो देखांगे। करेगी सेवा पानी दादी? हाँ, करेगी तो बढ़िया होगी, वा करेगी। करेगी, बढ़िया होगी वा। ठीक सै, नहीं तो मैं रहा, ना करेगी तो मैं करूँ मेरी दादी की सेवा। ठीक है भाई, मैं तो तन्ने कह दूंगी। बस। या नहीं करेगी तो मैं तन्ने कह दूंगी। बस। मैं तो तेरे ब्याह खातर रह रही सूं। ना तेरी बहू आ जाएगी, सेवा वाड़ी कर देगी तो मैं अपने चली जाऊंगी। अच्छा। ठीक सै दादी। पाणी गरम करवा दे तेरे हाँ, तो करवा दिए भाई, सेवा पाणी करवा दिए। ठीक सै दादी। माँ। हाँ। इब तो घाम भी ना लिकड़्या सै, अर तू ठंड में बैठगी। तो और क्या करूँ तो? तू कर ले काम, मेरे तो इतना ही हो सै। काम तो मैं कर ल्यूंगी। आज तो तन्नै तेरे पोते के कान खूब भर दिए। हाँ, तो खूब ऐंठांगे भाई, मेरा पोता सै, कोई बात कोनी। ठीक सै। अच्छा, काम तू कर ले। कोई बात कोनी, बुढ़ापा में मैं तो तेरा सुई हूँ कोनी, अर तू भरी जा कान, कदे तो बेटा के भरा है, अर कदे पोता के भरा है, टिक जा। पोता कर लेगा, कोई बात कोनी। अर के मेरे पर तो बना कोनी, अर के तो तू करेगी, के पोता करेगा। मैं के तेरे धोरै धान झड़वाऊंगी? अच्छा। ठीक सै, बैठी रह, नहाण। बैठा है जी बे। पाणी ले आऊं? ना, कोनी पींदी पाणी मैं। बिजली हरियाणे में आई रे बिजली, ढीले तार बलप लटकै, वा रे यार तेरी रे बोली में गंडे जैसा रस टपकै। हरियाणे में आई रे बिजली, हरियाणे ये बिजली, ओ ढीले तार बलप लटकै, वा रे यार तेरी रे बोली में गंडे जैसा रस टपकै। इब के रे आजकल के छो क्या, कैसी आओ, के बात है, के पा गया? हांसी तो मन्नै थारे पै आवै है। क्यों? के कह रहे थे घर नै गए जब, अक किसे सामान की जरूरत कोनी माँ ती। और देखियो, एक भी सामान कोनी जो मन्नै चाहिए। के कोनी, नू तो बता मन्नै एक बार। है के, नू तो बता दो। एक या खाट है और यो कूलर धरया है, और कोई सामान ना चाहिए। गैस रहा, चूल्हा रहा, चून रहा, रोटी रही, दाल सब्जी सब तो है। और के चाहिए? कूलर रहा, पंखा रहा, खाट रही, और के चाहिए तन्नै ना? सब किमे बेरा होता आस्ता भी ना, जानबूझ के पागल ना बणो। अलमारी, ड्रेसिंग, फ्रिज, हर चीज की जरूरत पड़ै है। जरूरत किमे भी कोनी। फैशन चाहिए, नू बता फिर। फैशन के, ये जरूरत का सामान कोनी। शीशा तो सही करना ही, वो बड़ा हो जाएगा, उससे क्या हो जाएगा? थोड़ा दिशा। देखियो, ये भी मेरे कपड़े क्यूकर बैगां में धरे हैं, अलमारी हो तो उसमें जचा ल्यूं। हाँ, तो ले देंगे, बताओगे जब भी। एक यो घर के बात। मतलब, ये घर में दिक्कत होगी के? दिक्कत ये है, जब तो कहे थे घर पुराना है। हाँ। मगर कोई नहीं, कम से कम बड्डा तो होगा, कमरे तो घणे होंगे, दो कमरे हैं इनमें। ये दो कमरे की साफ सफाई कर लेगी ना, बहुत सा घणे वहाँ तो फिर ऊंची खा, इतना बड़ा घर सै, कौन सफाई करेगा? माँ करे कोनी कि मैं एकली क्यों करूँ? मतलब नए मकान ना बनाने? अरे तो आज जे बना देंगे, थोड़ा टाइम लगा, डट जा, नौकरी नाकरी लग जाने दे, खेती बाड़ी में सायो है। ठीक है, मन्नै सामान तो ल्या दो, पर मेरे पर ना रह जाता नू। के सामान ल्या दे, तू बता दे मन्नै। अलमारी कह दे, अलमारी ल्या देंगे, और के ल्या दे भाई? रहण दो बस, थारे तै कहण का कोई फायदा कोनी। एक अलमारी पे ही अटक के खड़े हो गए, और भी तो सामान की जरूरत है। मन्नै भी चाहिए नए कपड़े लत्ते, मेरा भी सामान ल्याऊंगी। अरे तो दुआ ल्याऊंगा, मैं नाटदा कोनी तन्नै, ठीक है, लेकिन इब 4 दिन होए आई नै, इब्बे तो ठा ले बैग, बाजार खातर माँ के कहेगी। फिर एक बात तो, माँ की चिंता ना करो, माँ ती तो मैं कह दूंगी। और फिर इतना तो माँ नै बेरा है कि इब्बे ही पैर ओढ़ूंगी ना, वो ही दिखेगा सबने, बाद में कोई ना देखे। सही कह, पाछे तो क्या मर जावां, खुर जावां। मेरी बात ना मजाक में ना ल्यो, मैं सच्ची जाऊंगी आज बाजार, मन्नै नहीं बेरा। हाँ तो चाल पड़िए, ये भी रोटी खा लेगी, अक सीधी चालेगी? ना, रोटी खांदे निकलांगे, पर पेट भर के ना खाइयो, बाहर तै भी खा के आवांगे किमे। गोलगप्पे? हाँ, बस मन्नै बेरा था। आड़े खुआ दूंगा मैं 10 के 20। दादी तो मिली है? फिर कै दिन हो गए, इतना शर्म आवा? आंटी दादी मेरी। दादी। अरे बैठेगी। दादी आगे ऊपर बैठेगी। सही। दादी, चाय बना ल्यूं? ए, रहण दे दिया, चाह नहीं। रोटी छक लिया। अच्छा, रोटी खाओगे? चाह 3-4 बजे पिया है दादी, रोटी खाओगी तो। बहू किसी है दादी तेरी, बहू किसी लागी? सुथरी लागी भाई, के करेगी जी सा। सुथरी लागी? हाँ। सेवा करेगी तेरी दाऊ, करे क्यों ना? सेवा पाणी करेगी तो बढ़िया सै, और नहीं तो हमने बैठे सै। हाँ, ना हम दादी, तो करांगे। सेवा करूंगी थारी खूब। सेवा कर दिए, सेवा करेगी तो अच्छी सै भाई, और ना तो बढ़िया सै। हम बैठे सां बोल बाली। बस, ना, ना, सेवा करेगी दादी तेरी पूरी। थारी भी लियाऊं रोटी? किम हाँ, लिया करेगी? और के, फिर बाजार में चलना है। दादी। हाँ। मुंह दिखाई के घालेगी तेरी बहू का? के घालूंगी मैं, पिलसण आसुआ घाल दूंगी 2700। अच्छा। हाँ। पूरा बलिदान करेगी? हाँ, तेरी बहू खातर घालूंगी। तो और कौन सा है? मैं एक हूँ तो, हाँ, तो पोता। फिर भाई ये घालूंगी और के करूँ, मेरे धोरै और के कोनी। कोई बात कोनी, 500 रुपये दे दी, 2700 ना दिए। अच्छा। ठीक सै? घाल देंगे। हाँ, 500 रुपये दे दी, राजी हो जाएगी वा भी। किम करेगी सेवा बाड़ी वा ठीक सै? सेवा तो करेगी, सेवा की टेंशन ना ले, मैं जीण लाग रहा, सेवा नहीं करेगी दादी, तन्नै क्यों छाती पर राखी है? करेगी तो बता देगी भाई। माँ, मैं तो किम्मे ठीक ना, तू अपनी बता दे। ए, मैं तो ठीक हूँ, तू नू क्यां तै बोलण लाग रही है? और के करूँ माँ, देखे, इतना बड्डा घर बताया था, अक म्हारा पुराना घर है, मैं तो सोची कोई बड्डी हवेली होगी। हाँ। दो कमरे हैं। और देख, तेरे आगे कितनी बड़ी बड़ी बात मारा था कि ना, हमने तो किम्मे सामान की जरूरत कोनी, बस थारी छोरी छोरी चाहिए। और उरे तो इनका किम्मे भी कोनी माँ, एक खाट खाट है। आए, तो फिर तू उस बटेऊ नै कह नहीं सकती? माँ, मन्नै कही है, उसके तो जवाब भी अलग ढाल के हैं। नू बोल्या, के कोनी, गैस सिलेंडर रह्या, चून रह्या, सब्जी रही, सब किमे तो सै। फेर यो तो झुग्गी आला के भी पावै है। नू के धरती मार टिक रहे हैं के? इतनी पढ़ी लिखी मैं नू ए थी, म्हारे घर में मन्नै कदे गरीबी ना देखी। माँ, या बात मन्नै कह दी कि मखा मेरे बाबू कोनी मानू मैं या बात, पर मुंह तो खोल देते ना, वाई चीज मिलती थमने। हाँ। मांगी तो हो। फिर तू एक काम कर, दाऊ खींच के ले ले उस बटेऊ नै, नू काम कोनी चालै, बेइज्जती करवाओगा के म्हारी गाम में? वो ही तो माँ, काल नै बता कोई आ जा, मेरी कोई भाईली आ जा, के दिखाऊंगी मैं उसनै? हाँ, कह दे, नू कह ढंग तै राखे तो राख ले, ना तो मैं अपने चली जाऊंगी घर नै। ठीक है माँ, सामान की तो कह रहा था, मैं बोला दुआ ल्याऊंगा, चाल पड़िए, देखूं एक बार बाजार जाए उसकी गैल। हाँ, और अपने ढंग तै ओढ़ पहर करिए, कदे उए पुराने कपड़ां में रहवे। माँ, तन्ने जो साड़ी दी थी ना, वही पहर रही हूँ मैं तो। हाँ, इब ताईं नया कपड़ा नहीं दुआया? ना माँ, एक दो धोती लेके आए थे उए, पसंद तो कोनी आई मन्नै। ढंग की लिया कर चीज, अर नू करिए, टूम भी बनवा लिए। आवेगी घर नै, भूंडी लागेगी जे किमे टूम ना पहरेगी तो। माँ, एक बार घर में सामान तो आ जा, टूम तो बाद की बात है। सीधी सी बात या है, उन्नै कह दे साफ साफ, मन्नै ढंग तै राखोगे तो मैं रहूंगी, ना मैं अपने घरां चली जाऊंगी। ठीक है माँ, कह दूंगी। बेटी, जिस तरह मैं कहूँ ना, उसे तरह चाली जा बस। हाँ, काम का हाथ ना लगाइए। हाँ, ठीक सै। हाँ, के बात? माँ, बात के हुआ थी? मैं तो न्यू कहूँ थी, अक बार बार मैं उसके धोरै फोन ना करया कर इतने। अरे, उसका भी घर लाग रहा है माँ। तू घणी दादी बन रही है के, हैं? तू मन्नै बताओगी, छोरी तै कद बात करूँ, कद ना करूँ? माँ, मैं सही कहूँ, मैं दादी कोनी बन रही। इतनी जबान क्यां तै लड़ा है? माँ, तामने तो सही कहूँ ना, जद भी तामने मैं गलत ही दिखूँ। मैं अपनी बेटी तै बात करूँ हूँ और करूँगी, तू क्या कर लेगी? तो माँ, मैं न्यू कद कहूँ ना बात करे, बात कर, लेकिन लिमिट की कर तू। सारी हाण मिनट में कोनी फोन करया करदे। क्यों रहा है? मैं छोरी तै बात करूँ हूँ, या मन्नै नू कहे इतनी देर बात ना करे। तो के गलत का है? तो हर 5 मिनट में फोन मिलाओगी के? करूंगी, मेरी मर्जी। एक बात बता, मेरी माँ का कितने दिनां में फोन आवे? फिर? कदे 1 घंटा तो फालतू करूं मैं बात? तेरी माँ नै तेरे तै प्यार सै कोनी। अच्छा। समझ गई? फालतू के मैं? हाँ, फालतू ए सै। रहने दे। अपना काम में ध्यान लगाया कर, मेरे ऊपर ना। माँ, मन्नै वो बुरी कोनी लागदी, मैं भी उसका भला चाहूँ। तन्नै बुरी कोनी लागदी, तन्नै तो फूटी आँख नै सुहाई वा छोरी। देख ले। देख ले, जबान ना लड़ाए, ना मारूंगी धौल मुंह पे। रुक जा माँ। के बात है, क्यों रुक जाऊं? के लेगा तू भी? तो सही कह है, उसका घर उसका चालेगा, इब तू नू बताओगी उसने के करे, के नहीं करे। मेरी छोरी दुख में सै, हाँ। और मैं तो बतलाऊंगी, के करोगे थम? तो माँ, तू के उसका दुख कम कर देगी के? मन्नै न्यू बता। माँ सूं, कम कर सकूं हूँ, समझा दी अपनी बेटी मन्नै। समझा दी। हाँ। वा आड़ै थी ना, उसने हम ही दुखी राखे, इब वा उड़ै चली गई तो वा खुद दुखी होगी। थमने दुखी राखी वा। सिर पे धर राखी है, और ओड़ै कोई धरदा कोनी। मैं नु कोई शामी ना बोले। सही कहण लाग रही हूँ माँ। तै काम कर ले तेरा। इसे संभाल ले। डट जा, ना। मैं ना, ना तो के करेगा? मैं तो किम्मे कोनी करण जोगा। फिर अपना काम पर ध्यान दो तो, मेरे ऊपर ना दो। चले जा, जा। काम पर ध्यान दे। सारा दिन की रामलीला है। सारी इसकी सिखाई बोले तू। ए, मैं इसकी सिखाई कोनी कहंदा, सही कहूँ मैं। माँ, सिखाऊं तो मैं तन्ने भी हूँ। मैं और बड़ी पागल सूं के, मन्ने क्याहें की समझ कोनी। तो माँ, मैं कद कहूँ तू पागल है? कहन लाग रे। माँ, आराम तै बोले। के कह दी समझ आली बात? बोला काम ना करिए और घणी किमे कह तो आड़ै आ जाइए। आड़ै के करवाओगी उसका बुला के ना? ठीक कहूँ, तन्ने के बेरा, के बीत रही छोरी के ऊपर। हाँ। तो माँ, उसकी किस्मत है वा, उसने छाट्या था वो। छाट्या था, फिर घर बार तो ढंग का होना चाहिए। तो फिर पहला देखना चाहिए था उसने। तू जबान ना लड़ावे, हजार बै कह ली, माने कोनी। सच कहूँ तो छिंटे लग गए। तू ए साची कह सै, और तो झूठे हैं सारे। इसने जी लेण दो, पहली थम दो थी, एक तो चली गई, इब तो एकली रहगी, ना खाण नै हो री सै। ये देख लो, लुगाई का गुलाम। कितने एक बुड़के भर लिए इसके। माँ, इतनी भी ना बोले। मैं इसने समार दूंगी, चुप करवा ले इसने, कदे नू कह मेरी बहू पै हाथ ठा दिया। चाहे मान जा, मैं कहूँ काम कर ले, मैं करूँगा। मान रही मैं तो, मेरी कड़ै चाल थी। ना हो रहा, थमने कतई नहीं रहण दूंगी। तो चाल जा, दिमाग ना खराब करा करो। के करेगी? बता, मैं के करूं थी? छोरी तै तो बात करूं थी। सिर पे चढ़े दोनों आके नै। खुद तो हालचाल पूछे कोनी छोरी का। इब भी मुंह बना रही है, वो 10 रुपये पानी पतासे ना खुआए ना। फिर कह के लेगी थी थारे तै, अक किमे खुआ लियो। अरे तैं देखी थी रेहड़ी, क्या हाल मचा रखा था, बीमार हो जावां खा के उड़ै। सब इसे ही होवे है, किमे बीमार ना होते। अरे तो बामण ने बता रखे है, खाने जरूरी है पानी पतासे, फिर कुआं खा लिए। ठीक है, मैं कोई बहसबाजी ना करती। मैं नू कहूँ थी, माँ का फोन आया था और मेरा भी बहुत जी कर रहा है। फिर या कौन सी बात है, माँ का तो रोज आवता रहा फोन। को आज आया था के? पहले पूरी बात तो सुन लो। हाँ, पूरी बता पहले तो। मन्ने घर नै जाना है, जी कोनी लाग रहा, कई दिन हो गए। साले पाड़ दिए, इब ती घर आया ना थी तू। फिर? इब तो नाड़ा 20 दिन हो गए, तेरा इतने दिन जी लिकड़ गया। तो भी मैं रह के आऊंगी माँ कन दो चार दिन। बस ये बात है, पूरे दिन ये बतलाओ तेरी माँ तै। उन्ने नोता घाल दिया, आज आता चल दे। अरे बूढ़ा बूढ़ी ना दो टूक पो के खुआ दिया सुख शांति तै। तो माँ रही रोटी बनाने वाली, किसी बात करो? माँ ही बना करदी थी, और कौन बना रहा? पड़ोसी बना रहे। फिर क्या हो गया? तो और दो दिन बना लेगी, जा आऊं घर नै। जा आऊं घर नै। चली जी, कौन दो चार महीने हो जाए तो आदमी सोचा है, 20 दिन होए ना, ही नहीं। हाँ, हाँ, मेरे पे ना रुका जाता दो दो चार चार महीने। मैं जाऊंगी अपनी माँ के धोरे। इब ती माँ के धोरे थी, ये बूढ़ा बूढ़ी बेचारे नू ही बाट देखे, छोरा ब्याह हो जा, आराम तै सुख तै रोटी लेंगे गरम गरम, तैं अपना उल्टा बैग ठाणा तैयार हो रही है। तो दो दिन में कोई पहाड़ टूट जाएगा के? किसी बात करो तम, मन्ने अपने घर की याद ना आती? अरे तो तन्ने मिलवा लूंगा फिर, जाके ना। शाम को उल्टे आ जावांगे। मन्ने ना बेरा, मैं रुक के आऊंगी अपने घर नै दो दिन। दो चार दिन रुक जा फिर, ठीक सै, फिर चली जाइए। ना, आज छोड़ आओ ना, मैं पैकिंग कर ल्यूँ हूँ फिर। थोड़ी ही वो कहो ना, ना समझ भी लिया यार, के कहूँ। ठीक है, ये बता दी, तेरा मुंह ना देखगी पड़ोसन। नो, चार दिन हो ना आए थे, उल्टी बजा ली, के बात होगी? हाँ, सारी थारी ए मानूं, मेरी तो चले कोनी कती भी। मेरा जी के कर? तेरा जी तो करे जागा, इबे छोड़ आऊं। एक बार अपनी माँ तै दूर रह के देखो, अपने परिवार नै छोड़ के देखो, फिर बेरा पटेगा। हाँ, फिर नौकरी लग गए आदमी कमा बालने रहे, मर जा है। घर नै रह के देख ले, घर के भी छिक जा। बात न फोड़ा है। मेरा ना बहू तो के आएगी, बाजा आएगी, छोरा की गैल है ना, जिद्दा भी दिल लगाई रह बस। आए प्रिया, उरा ना बेटा। हाँ माँ। आए तू के छोरा की गैल जिद्दा भी दिल लगा रही है? किमे ना माँ, घर नै जाण की कहूँ हूँ। काल तो तू आई सै, इसे तावले तेरे घर नै जाण का माया लाग गया। काल क्या था माँ, 20 दिन हो गए पूरे, घर की याद ना आती? तेरा भाई आवेगा ना, भेज दूंगी। माँ, भाई बेरा ना कद आओगा, उसनै काम तै फुर्सत मिले ना, और थम घर नै भेजियो ना। तो यो भी ठेका हमने ठा राख्या है, तन्ने छोड़ के भी आवांगे, लेके भी आवांगे। तो माँ फिर के हो गया, थारे बेटे ले जाएंगे और दो दिन पाछे मेरा भाई छोड़ जाएगा उल्टी। घणी चौधरण पाकण की जरूरत ना है, बहू के हिसाब तै रह ले। माँ नू किस तरह बोले है, इसा के कर दिया मैंने? घर नै तो जाण की कही होगी, और किसनै घर की याद ना आती? बहू ल्याई सूं ना, तो न्यू ल्याई सूं, मेरे में बुढ़ापा आ गया, काम करूं, कमर में दर्द, काम करे, अपना घर नै संभाल। अच्छा, ब्याह होंदे ए बुढ़ापा आ गया के माँ? मेरे तो पहले ही आ रहा था। फिर कौन करया करता काम? नौकर ला रखे थे? नौकर ना लगा रहा कि तो मैं करया करती रही, तो बहू आगी, करे। तो दो दिन और कर लिए, के फर्क पड़ जाएगा? तू जा, काम कर ले। छोरा सुणता होगा तेरी, मैं ना सुणूं, इसे मारूंगी, तेरा कान भट भट बोल लेगा। माँ, थमने म्हारी पसंद तै ब्याह करवा दिया, इसका मतलब यो कोनी जो मर्जी बोलोगे, इतनी मैं भी ना सुणूं और ना ओटूं। बेटा तो मेरा ऐसा ना। फिर होगा थारा बेटा, उसके ऊपर चलाओ अपने हाथ, मेरे ऊपर चलाने की जरूरत ना है। बहू उसकी सै ना। माँ, ये तीन दो पाँच तो लगावे ना मेरे आगे, समझ गई? तेरी माँ तै बात करूंगी, जा तू काम लाग जा। मैं आप बात कर लूंगी मेरी माँ तै, और मन्ने जाना होगा ना उस दिन मैं जाऊंगी। ठीक सै, बोल ले, पछतावेगी, बताऊंगी तन्ने। एक बार प्रिया की माँ के धोरे फोन मिलाऊं सूं, या जाऊं जाऊं कर रही सै ना घर नै। हेलो। हेलो। राम राम जी। हाँ जी, राम राम। प्रिया नै आई नै सारे 20 दिन होए हैं, और बीच में जा भी आई या, अरे फेर न्यू कहा घर नै जाऊंगी, समझाओ अपनी बेटी नै। तो जी मिला ले जाओ, बाळक सै, जी कर गया होगा मिलण का। तो हम आण जाण में रह जांगे के? तो के बात होगी जी? अपनी बेटी नै समझाओ जी। समझा राखी है मन्नै तो, आप न्यू करो, मिलवा ले जाओ। तो न्यू कर तो, अपणा छोरा नै भेज दे, अर भेज दूंगी महीना 20 दिन खातर, छिक लेवेगी, फेर ले आवांगे हम। न्यू किस तरह बोल रहे हो? मैं ठीक बोल रही हूँ जी। उरै नै तो या प्रिया जान खा रही सै, घर नै छोड़ के आओ, घर नै मिल के आऊंगी। देखो जी, शुरू शुरू में किसे का जी कोन लागे, आप भी इस बात नै समझो हो। बाळक सै, 15-20 दिन खातर छोड़ दो। ठीक सै, आप कहो हो ना, मैं भेज दूंगी, फेर अपनी बेटी नै समझा के भेजियो जी। ठीक सै जी, वो तो घणी समझदार है, बल्कि आपनै तो लागे ही कोनी। चलो, ठीक सै जी। ठीक सै। राम राम जी। राम राम। किते जा सके, इननै कर लिए फोल्ड, सब देखे नहीं, चिपटी रहेगी। मैं न्यू कहूँ थी। के सोची फिर घरे ले जाण की? मेरा था मन्नै, एक चीज की रट पकड़ ले ना, फिर सांस कोनी ले। ठीक है, न्यू करो तो, मन्नै ले चालियो और वापस ले आइयो, रुकूं कोनी। पक्की बात? हाँ, हाँ, पक्की बात है। सोच ले बता। सोच ली, पर चालना पड़ेगा आज। बस ये मेरे तक हाँ, तो चाल पड़ांगे, कह दी जब, 2 घंटे, 3 घंटे जो भी रुकना रुक लिए, रोटी पानी खा के वापिस। ठीक है। ठीक सै। बाकी है ना, मैंने माँ तै भी कही थी इस बारे में। मेरे तो उल्टी सीधी सुनाण लाग गई। वो तो ठीक है, मैं स्यामी ना बोली, ना कोई बर्दाश्त ना करे इतनी बात। क्यों? क्यों? माँ ने के कह दी? बेरा है, बिना किमे कहे न्यू बोली, मेरा छोरा सुन लेगा तेरी, मैं ना सुनूं, कान के नीचे रैपटा मारूंगी, या कोई बात हुई? न्यू माँ किमे ना कहवे, ठीक सै? तो जवाब दिया हुआ स्यामी, फिर तो बोलेगी। मैं तो जवाब, हाँ, बोल, बोल। जवाब भी ना दिया, ना तो हमनै बेरा भी पड़ जाता। दिखण तो ना 6 फुटी है, ऐसा मारेगी ना, और गले में धरेगी, कद राजी हो रही हो। बस, यो ही काम करवाइयो, और के। अरे मैं क्यों करवाऊंगा? जिब करवाओ यार। ठीक है। कंट्रोल में तो इतना कोई दिक्कत कोनी। कपड़े पैक कर लूं? हाँ, कपड़े के अंदर पैक कर ले फिर। अच्छा, भूल गई थी, दिमाग तै लिकड़ गई, मैं सोची रुक के आऊंगी। हाँ। कोई ना तो, चलो, मैं इतना थोड़ा बहुत सामान डाल लूं। हाँ, सामान डाल, चल आ जा। बहू जाण की कह थी आज। हाँ भाई, मिला लिया होगा, और जो 15-20 दिन छोड़ के आओ तो भाई छोड़ दिया होगा। बाबू। हाँ बेटा। एक बार जाके आऊँ मैं। हो गए तैयार? जाओ भाई। मिला लिया हूँ, कई दिन हो गए, कहंदी नै। ठीक सै बेटा। माँ रुकण की टाल कर दिए, अपने जावांगे, आवांगे, शाम नै आ जावांगे। डटिए मत ना, फिर छोड़ दूंगी होली पीछे। भाई न्यू है, ध्यान तै जाइए बेटा, हैं? ध्यान तै ना के यार, डांगर कर ला रे म्हारा। अरे गाड़ी में जाओगे भाई, आराम तै चलाइए, मेरे कहने का मतलब यो है। ठीक सै, आराम तै चलाऊं, हाँ। घर तै बाहर जाओ सो बालक, चिंता तो हो ही जा सै माँ बाप नै। चिंता ना करे माँ। माँ बाप बनेगा ने। बाबू, तन्नै भरोसा कोनी तेरे बेटा पे, कैसा लो गाड़ी चलांदा ना, कह के मार दिए मन्नै, बोले आराम चलाइए। बोल, आजकल के बालकां नै कह भी नहीं सकते किमे, राह की बात बतावां हम तो। देखे, पाँ भी दाब के ना गई, बोल दिया तो भूंडी हो जाओ सासू। हाँ, पाँ दबवा ले तू तो, तेरा तो गला दबवाओगी। ना, गला ही दाबेगी। हाँ, वो सच्ची कही सै, संदूक में बंदूक है, मन्नै तो इसकी संदूक भी देखनी पड़ेगी। वो ये काम करके दिखावेगी, मेरे पैर दाब के नहीं गई। अरे छोड़ दे ने, जाण दे बालकां नै, आजकल कौन पैर दाबे सै? वो भी छोरा की पसंद की सै, हम तो फालतू भी ना बोल सकते। अरे वो जमाने गए, धर ले, पैर दबवाओगी। कै बार कह ली तन्नै, या बात समझ में नहीं आंदी। स्याणा, कदे मेरा गला ना दबा दे, मन्नै तो इसा लागे सै, वो कपूर सै मेरे कन्या। ले। माँ? घर, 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 माँ। हाँ, ये माँ दिखे, मैं थोड़ी दिखूंगा। प्रिया। माँ। हाँ, ठीक सै? मैं एकदम ठीक हूँ माँ, तू बता। बढ़िया हूँ मैं भी। हाय माँ। राम राम बेटा। 20 से दिन होए थे ब्याह नै, तू तो 20 दिन में माड़ी होगी। के करूँ, तेरा एज कोनी कितनी। बैठ जाओ। ये फ्रूट। हाँ। बैठ जाओ जी। रेनू। बैठ जाओ। पानी लेकर आइए, प्रिया आ गई। और बताओ, सब ठीक ठाक है? हाँ, ठीक है मम्मी, सब। और थारी माँ? माँ बढ़िया एकदम। चलो अच्छा। कर लिया रो बात फोन पे का दोबारा? करूँ हूँ, जिसा टाइम लाग है बेटा। अर थम तो फोन करो ए कोनी। मन्नै टाइम कोनी लागा मम्मी, के करूँ? राम राम जी। राम राम जी। और ठीक हो? हाँ, ठीक है। के बात भाभी, यो के पहनावा पहरण लाग गई? आई माँ, रोकती टोकती कोनी तू? प्रिया, मैं तो न्यू सोचूं थी, अक ब्याह बाद में तू बदल जेगी, लेकिन तेरी आदत कोन जावे टोकण की। ले, टोकूं भी ना, देख किसा धोला गातन पहर के खड़ी हुई है। सही कह है छोरी, बेबे, मेरी तो माने ही कोनी एक भी, जो जी करे है वो ही पहरे सै। रहण दे माँ। जा भाभी, चाय बना ल्या। नू देख लिया कर, कोई बैठा भी होगा। ना, नू क्या देखे है? ये दीपक वाली छोरी भी बड़ी होगी, छोटी देखी थी। और छोरी तो जल्दी ही बड़ी हो जा है। हाँ, ये तो है। और बता माँ, तू ठीक सै ना एकदम? ए, ठीक सूं, बस तेरी याद आ रही थी। माँ, इब तो चिंता ना कर, आराम तै रुक के जाऊंगी तेरे धोरै, और दोनों माँ बेटी खूब बतलावांगे। बढ़िया है, मेरा भी जी लाग जाएगा। तेरे जाए बाद तो मैं नू घर कति खाली हो गया, खाण नै भाग गया घर। और आप बताओ जी, काम धंधा सही चल रहा है? हाँ, बढ़िया है सब। बढ़िया है। थारी माँ का फोन आया था। नू कह थी कि आण की कह है थारी छोरी। मैं कहा, ठीक सै, भेज दो। इसने तो 10 दिन हो गए, 10 दिन तै लाग रही है, तो चालो, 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 चालो। की बताइए, भाई का ब्याह करया जद हफ्ते पाछे भाभी भेज दी थी ना तन्ने। रीस करेगी के फिर? अब अपना घर का सिस्टम हुआ कोई। रीस की बात कोनी हो जी, बालक का कोनी जी लाग्या करे शुरू में। इब तो आड़ै थी मम्मी, या जी लागण तो 20 दिन में के हो गया? माँ, कोई बात कोनी। ये ना सुनते मेरी बात कती भी। बाद में ना इसका इतना घर लाग जाएगा, या एक दिन भी ना होगी। मन्ने तो लागदा कोनी। आपने नुए लाग गए है, मन्ने बेरा है ना, मेरी बेटी है। माँ, तू मेरे सारे सूट काढ दिए, एक भी कपड़ा ना ल्याई मैं रुकण खातर। के बात, रुकण आई थी उरे, कपड़े तो लेके आती। माँ, आई तो रुकणे थी, फिर उड़े तो सारी साड़ी है ना, सूट तो है कोनी, बाड़े साड़ी पहरूंगी। तो पहलड़े कपड़े ना पहरया करे ब्याह के बाद, तू नए ले आइए। कोई ना, थम रुपये दे जियो, मैं उरे तै सूट ले लूंगी नए। किस टाइम आई है प्रिया? राम राम। राम। भाई, भाई थी, तू कित घूमे है? मैं वो मैदान कानी जा रहा था। अच्छा, ले आए भाभी चाय, भाई भी आ गया। तेरी आवाज जमा नहीं। ऐसी लड़े। ले, ब्याह ही तो करया होगा। आवाज के बदले थी? दोनों लोग लुगाई की एक बात है। भाषा में तो फिर भी थोड़ा बहुत बदलाव आ जा, आवाज के बदलेगी? पागल छोरा। दिमाग कोनी इनके। 2 बज गए। तो जी? माँ, इनने कोई जरूरी काम है के थमने कोई? जरूरी काम मतलब? तू नु कहती है वापस चलां मिलके ना? ना, मेरा जी ना कर रहा है भाई पीछे। के हाथ लगाना आए थे? बताओ, इसी बात करने लग रहे। बतला लूं रे। आए हो, रुको, अपना रोटी पानी खाओ, यो के मतलब हो गया? और प्रिया ने छोड़ दो कुछ दिन, चाय ले लो ने। ना, पिया ना करती मैं चाय। ना, चाय तो पियो, क्यों ना पीते? तो कदे कदे पिया, जरूरी थोड़ी है, कोनी इच्छा। फिर क्या हो गया, एक कप ले लो। के बात, थारी लड़ाई हो रही है के, हैं? लड़ाई ना हो रही माँ, मेरी सासू ने कही थी, अक आज ले आइए उल्टी मिला के जाते। मन्ने चौधरण तै कही थी या बात, मखा जी मिलवा ले जाओ, छोड़ दियो कुछ दिन, लेकिन फिर भाई आपने भी समझना चाहिए। तो आगी, मिलगी, बस सांझ भतेरी पड़ी है, चली जागी आराम तै। हाँ रे, इब्बे पहले भारी होगी के? ब्याह बाद पहली बार रुकण आई हूँ मैं तो। माँ, मन्ने लागे तू जीवा ना इतना ही पीहर है, फिर तो ताले लाग गए उरे मेरे नाम के। ताले कोन लागे बेबे, तेरा ही घर है, जद जी करा। फिर नू थोड़ी ना 20 दिन में, तू दूसरी बार आई है, 5 दिन और रुकेगी। तेरी सासू ने सुख कोनी होगा किमे, वा और कह देगी, नू कहीं उड़ै बैठ जा जाके ना। हाँ रे, पाछली बे के मैं रुकण आई थी, देखे माँ इसकी बात। खड़ी खड़ी मिल के तो गई थी, क्या तो बोलने लाग रहे इतना? तन्ने किमे देना पड़े है? माँ, तुम बाद में लड़ लियो। तू रोटी बना ले जाके ने। तुम न्यू देख लो, कोई आ रहा है थारे घर में। तू देखे सै? तू और बोल ले, सुना दे दो चार किमे, जे तेरे जी में आ री है तो। लड़ने आ रही है कितना? छोरा, फालतू ना बोले, समझ गया? ये ना माने बेटी, दिमाग तो सही कोनी इनके। देख, बड्डा हूँ फिर भी। कै दिना में आई है? कै दिना में आई है? फिर भी चै चै लाग रहा है। बाण बेटी का आण का चाह होया करे, बेरा है कि नहीं इस बात का? तो और 11 दिन में आण का चाह हो के? तेरी बहू कोनी गई थी, हैं? जब तो मुंह उठा के चला जाता तू। अरे ब्याह होता तो भुंडी लागे है। माँ। कोन चाल लगे फिर? ना, मैं रुक के जाऊंगी। जी करे तो जी रुकण दो। या कह के तो नू आई थी, मैं वापस चालूंगी, ना कपड़े लेके आई। कोई ना, तो फिर कपड़े तो मेरे हैं उरे माँ, कोई ना, मैं पहर लूंगी किमे ना ब्याह का आगे पाछे। बस घणे दिन ना, दो चार दिन रुकूंगी। तो फिर मैं फोन कर दूंगी। आप किस तरह जाओ? रोटी खा के जाइयो। ना, रोटी मैं खा के आ सकता हूँ। ठीक है। तो रुक जान दे थोड़ी देर तो। ना, माँ ती कह दियो। बस या ही कमी थी, तमाशा दिखाण ल्याई थी के? छोरा, तू तो चुप हो जा, समझ गया? थारी वजह तै हो रहा है। मैं अपनी माँ के धोरै आई हूँ, तेरे धोरै ना आई। तेरी माँ के धोरै तो थी ए ना इब ताईं। माँ, इसतै बढ़िया तो तू मेरे तै कह दे अक चली जा गेल्यां। यो पिटण में है, मन्नै बहुत दिन हो गए देखते होए, किमे घणा ए ऊपर नै बोलण लग गया तू तो। मन्नै भी घणे दिन हो गए देखते होए, जो थारै आ रही है उसनै तो किमे बूझै कोनी, अर इसनै उड़ै तै बुला बुला के आड़ै राखी। भाई, क्यों? घर में सारी चाल ए उस्से की है, जब तो तू इतना बोलण लग रहा है। उस्से की चाल है, उसकी चाल है तो तक क्या है? उस्से की चाल है। उस्से की चाल है। उसकी आंगलियां पे नाच्या जागा, बेरा नी के खुआ दिया इसा घोल कै नै। तेरे ती कोनी खुआया के? तेरे ती कोनी खुआया। अरे जा के? तू चल्या जा, दिमाग तो खराब करे ना। गलत का साथ दे जो, वो सही लागे इसनै, मेरे तै कोनी दिया जा। इसा लागे कि इतना आड़ै रहेगी ना तो आणा ही बंद कर दूं। तू चल, काम कर अपना। माथा खराब कर दे, रोज के रोज का कलेश है इनका तो। देखिए माँ, वो भी क्यूकर मुंह फुला के गया है। के बात होगी किमे, मन्नै तो नू लागे है। काम करती का जोर पड़ै है माँ, और के बात हो थी? मैं रहूँ तो खाट पे बैठी नै रोटी मिले। आगे नू का मन्नै ही नहीं करना है, थोड़े दिन की बात है। हम खाए। हफ्ता भर ना जाऊँ, किमे कर ल्यो चाहे। हाँ, ना जावे, आँख होण दे उनके भी, बेरा पाटेगा ना जब काम करेगी, जब याद आओगी उसनै। बोले बहुत उल्टी है, जो उस आली जबान तू बोल दे ना भाभी नै, तो कद की घर तै काढ दे तन्नै। ना, यो बटेऊ किमे कोनी कहता। बस माँ रहण दे, के कहूँ मैं, जिसा माँ उसा बेटा। तू कह्या कर नै, ये तेरी भाभी नै देख ले, किस तरह नचाई राखे दीपक नै। माँ, मैं नू सोचूं खुद की पसंद तै ब्याह करया है, काल नै खामखा थाम भी उलाहणा दे दोगे। फेर नू खराब माटी करवावां के नू कह, पसंद तै करया है तो। ठीक सै माँ, छोड़। ले मेरे कपड़े काढ दे, बदलूंगी धोती। नहीं पहर लेती तू, मानने तो कोन्या। ले उस तै पकड़ा दे भीतर रसोई में। आए बना ली के रोटी? माँ। हाँ बेटा। रोटी घाल दे, रोटी खाऊंगा। आ गया? बालक कोनी आए? बालक कोनी आए, उड़ै जाके ना नाटगी वा, आड़ै तै नू बोली मन्नै मिला ल्या। ना बेटा। कपड़े लेके उड़ै जाके नू बोली, आड़ै नै, आगे नै। हाँ। बेटा, उसकी चाल तो मन्नै दीखगी थी, तन्नै खैंच खैंच के ना बातां ना आच्छा में ले रही थी। खैंच खैंच के, के मन्नै के बेरा था उड़ै जाके नू करेगी। आड़ै नू बोली चाल, शाम नै उल्टे आ जावांगे। बता फिर के कहूँ उड़ै, के मैं कहूँ हाँ, सारे भुंडा मुँह करां उड़ै। ठीक करया बेटा, अपणा घर नै आ गया। अर मैं माँ सूं, मैं तन्नै सुथरी ए बात बताऊंगी। घणा मुँह मत ना लागिए बेटा, उसनै भी तौखळ के देख ले अपणा घर नै। बाहर बाहर तो बालक सुथरे लाग्या करै हैं, अर अपणा घर नै आवै है ना, फिर वा कानून चलावै है, उसनै दाऊं देख बेटा। तो बेरा तो ना था माँ, नू करेगी। उसकी माँ की बात मारी है। ये माँ ए नाश करया करै बेटा। ठीक सै माँ, रोटी लिया, मेरे तो पहले सिर में दर्द हो रहा है। तू चिंता मत कर बेटा, मैं ल्याऊं सूं रोटी। लिया। रेनू, आए बहू। हाँ माँ। इब रसोई में बड़ी रहोगी के? ये भांडे पड़े हैं, मांज ले। माँ, मैं सब्जी चढ़ाऊँ थी। ए भगवान, इब तै चढ़ाई ए कोनी ये सब्जी। तो माँ, करण लाग रही हूँ, दो ए हाथ दे रखे राम नै, चार थोड़ी लगा रखे मेरे, कर लूंगी। इतनी देर में तू एक काम करे सै, भांडे पड़े वे भी मांजने हैं, वे कपड़े पड़े हैं, वे कोन धोणे? आज घाम लिकड़या कै दिन में। माँ, प्रिया नै भी कह सकै तू, इब तो ब्याह थ्या दी वा, इब तो उसनै भी लखण हो रहा काम करण का। फिर तेरा काम करण खातर रहा के वा घर में? तो माँ, मैं भी काम करदी होगी इस घर में। वा कोई काम नहीं करेगी। क्यां तै कोन करेगी? कोनी करे, तू कर, तेरा काम सै। हद होगी माँ। हद के होगी? अब मेरी छोरी काम नहीं करेगी, बात खत्म। तो मैं भी किसे की छोरी हूँ माँ, मेरा भी जी है। तू अपने घर नै जाओ ना, खाट पे बैठी रहे, पानी का गिलास भी ना ठाती। मैं तो अपनी माँ नै ना खाट पे चा दिया करदी, तन्नै कौन समझावै माँ? रहन दे हैं, ठीक, रहन दे तू। ताने देण की आदत हो रही है, उसनै ना कहिए किमे भी। क्यों कह दूं मैं? तो माँ एक आधा काम कर लेगी तो के घसेगा? कोनी करे। तू तो बता दे कम से कम। कोनी करे, सासरा में काम करे सै, अपने घर नै आके छोरी आराम करया करे। हद होगी माँ, मैं तो कोन करदी आराम जाके। रहन दे, सारा बेरा सै मन्नै, गलियां में हांडती रहे, काम का हाथ भी ना लगाती। माँ, क्यां नै चिल्लाण लाग रही है? एक काम की कही है इसतै, नू कह प्रिया आ रही है, प्रिया नै बता दे। वो चिल्लाण का कारण भी तू है प्रिया। क्यों है? हाँ। मेरे तै क्यों कह दे काम की? के हो जाएगा, मन्ने न्यू तो बता दो, दोनों माँ बेटी। मैं ना उरे कोई हॉलीडे मना के ना आ रही, सासरे तै आ रही हूँ, सासरे में भी काम मैं करती होंगी। पहला तो एक ही थी सिर पर चढ़ण ने, इब दूसरी और आगी। माँ, इसकी इतनी जबान आवे कित तै है, मेरे नहीं समझ में आया। ए, चुप हो जा, चिल्लाने की जरूरत नहीं है, समझ गई? मेरे तै ना ढंग तै बात कर। ए, हाथ नीचे कर ले, ना तो आंगली तोड़ दूंगी। तोड़ ए देगी, बढ़िया संस्कार जो दे राखे तेरी माँ ने। मेरी माँ के तो घणे बढ़िया संस्कार हैं, जद्दे तो तेरी जिसी डट रही है उरे। दिखणे लाग रे, आगे नाम रोशन करेगी तू। मन गुस्सा में ना बोल ले, तो माँ मेरे क्यों मारे तू, इसने कोन करी भी? अच्छा, हमें बावले हो गए, इसने ना संभाले तेरी बन्नो ने। तू देख, मैं कह दिया कोनी, सर चढ़ रही दोनों की दोनों। ओ, मेरा नाम ना ले, समझ गया? मन्ने किमे ना कही, मैं भीतर थी। हाँ। जबान नीची करे। इसने ना कहो कि इसने तो मेर आवेगी बहू की, इसकी कोनी आती भाण की तने, तो माँ की कोनी आती मेर। तू रही लेण ने इसकी। भाण सै किते की। पूरा मुट्ठी में कर राख्या माँ, कति गुलाम बना राख्या है। क्यां तै होगी माँ भाण की मेर? सुन ले, तन्ने भी कर राख्या होगा वो। तू रहण दे, मेरे तो हाथ ना लगावे, समझ गई? तरीका देख ले इसका बोलण का। मेरे ना जिसी जाया करदी पढ़ण तू। माँ, ये भी इसने कई बार होगी है। माँ ने तो एक करैपटा मारा यार, मैं चटाचट लाग गई ना, समझ में नहीं आओगी। न्यू क्यूकर मार देगी तू? भाई, डांट ले, बता दी है। डांट ले। अरे यो है किते का कोनी। तू रही बिना लगाम की। अच्छा, हमने चुप कर दे। 10 दे देगी, समझ गई? यो घर मेरा है इब। ओहो, कौन से कागजात नाम करवा दिए तेरे जो तेरा सै घर? यो रहा। अच्छा। बहम ना पालिए, समझ गई? कित तै लेके आया था? कित तै लेके आया था यो? बोल ले ना किमे। के बोलेगा यो? बोलण जोगा हो तो बोले। क्यां तै, क्या कर दिया इसने ऐसा? मेरे बाबू ने करवा राख्या मेरे नाम। फिर बाबू के नुए बन गया था, हैं? तू पैदा नुए हो गया था के? तो इसने देगी के भी हो के सब किमे? सब किमे, थम कोनी कहे जोगे भी। झोले भर भर जावे इसके। जावेंगे। तू कोनी लेके आवे। तेरी माँ कोई जोगी है तो तू भी लिया ना, मैं तो लेके जाऊंगी। सारे घर कोन पाड़ दी मैं उनका। कोनी आगे आण देवे माँ बेटी। तो तै चुप हो जा। तो फिर मेरे क्यों मारण लाग रहे तू? इनते कोन कहंदा? तो ये तो मानदी कोन, तै तो मान जा। और टेक भाई इस पटेवनी के, नू ना डटे या। तू नाश करवाने तो आ रही है इस घर में। करा, तेरे भी टेक दूं मैं। हाँ, हाँ, टेक, हाथ लगा के दिखा, गोड़ियां तले ना ले लूं तो तने। अरे मेरे। थारी ये रामायण चालनी सै। या तो बस की कोन तेरे। के बात है? कद सुधरेगी तू? तेरे समझ में कोनी आता के? हाय, कोनी आता, कोनी आता के समझ में? कद मानेगी, हैं? इसका ना घेटी में गूंठा दे दे, मर जा। तू मन्ने करे मर जा ना, चली जा इस घर तै। निकल क्यों ना जाती? क्यों? सिम गड़ रही है तेरी उरे। हाँ, गड़ रही है। मेरी अर्थी जाओगी इस घर में तो। आ जाए ना, तो उसकी भी संभाल करया कर, समझ गई? जड़ा तू है ना, वो घर कदे कोन बसे। अच्छा, इसने तो बसा रखा सै। या अगला घर उजाड़ेगी, या कोन बसावे किसे का भी। इधर, दे, चल, बाज देता है। दोबारा जबान ना लड़ा लिए, ना देख लिए, इस तै भी बदतर हालत होगी। ए बेशरम सै, ठीक? माँ। फिर आ जाएगी मुंह उठा के ने। किम्मे भी हो जाए, पर जी सा आ गया आज कुटाई पिटाई करके। मैं तो कहूँ, इसका रोज लागनी चाहिए इसे, इसे। ठीक है, जब इसका अकल लागेगी। ठीक करया भाई ने भी टेक दिया और उसकी गैल गैल आप ही ने भी हाथ साफ कर लिया। और कई दिन हो गए थे, ये हटे कोनी बोलण तै, चप्पड़ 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 चप्पड़। एक बात बताऊं, महीना 20 दिन में इसकी इसी रंगाई कर दिया कर, ताकि शांति तो रहे। इतना खा जा है ना, तो इसके किमे लाग गया खाया पिया, ओ किमे पहर ले ना, वो सुथरा लागे, इसी भुंडी लागे, शर्म हो रहा है। हैं? नू कह दे, लुगाई किमे खाती ना होगी बहू। अरे के करे भीतर? रेनू! माए! क्या हो गया? क्या हो गया? रेनू! भाभी! भाभी! तेरी कमी है या सारी। के बोलण लाग रहा दीपक? डॉक्टर के ले चल इसने, खड़ा। खड़ा हो ले। भाभी की सांस कोन चलती। माँ। करवा दिया हो नाश। मन्ने के कर दिया? मेरे पे क्यों कहो हो? रेनू, बेटी, एक बार आँख तो खोल। पहले तो कदे कोनी बोली प्यार तै इतनी। बेटा, मन्ने कोनी बेरा था, या यो काम भी कर लेगी। माँ, छोटी मोटी बात तो सबके घरां में होती रहे हैं। मेरी सासू भी मन्ने घणा ही सुनावे भाई, फिर इसका मतलब यो थोड़ी मैं फांसी खा जाऊं। थम दोनों ने जीना हराम कर रखा था इसका। भाई, मेरे तै ना सुना, माँ देखिए, कहती क्यों ना किमे, मेरे तै कहण लाग रहे हो। बेटा, के कहूँ, मैं तो किमे बोलण जोगी सूं ए कोनी। तेरी माँ तो तने घणा ही प्यार करे है, इसकी ओडेक सी छोरी थी, वा कर दी होगी बिना माँ की। मन्ने क्यां ली कर दी? थारे बीच में होई होगी किमे बात। तन्ने मेरा घर उजाड़ना था। माँ ने पहली आड़े बुला के तेरा उजाड़ दिया अर तन्ने आड़े आके मेरा। माँ, बोलती क्यों ना तू, किमे रोण लाग रही न्यू? बोलण जोगी तो कोनी किमे। रेनू, खड़ी हो बेटी, लड़ ले मेरे ते, लेकिन खड़ी हो जा, एक बार आँख खोल। इब भी लड़न की कमी रहगी। माँ, बस इब नू ना करे, खामखा बीमार हो जाएगी। क्यों रोवे? चुप हो जा तू। एक तो मेरी बहू चली गई, मेरे छोरे का घर उजड़ गया, सब तेरे कारण होया है यो। माँ, निकल जा उरे ते। माँ, मेरे ते क्यों कहने लग रही है तू? मन्ने के करा है? ना तन्ने मैं बुलाती, तेरी मानती मैं। माँ, तू एक बात बता, तेरे कहण पे तो करा मन्ने सब किमे जो करा। तू ए भाभी के बुरे बुरे गाया करती, मन्ने थोड़ी ना किमे कही थी। इतना बुरा कोनी होया था, कितने दिन हो गए थे, तेरे कारण होया सब किमे। निकल जा उरे ते, तू मेरी बेटी ए कोनी। माँ।